हे मैया। बेचिए ये ले लिया। चले पुरस्कार की ओर। आप हैं प्रभु के दरबार में। आदित्य कुमार हनुमान नगर के रहने वाले हैं। बड़े श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। किया हे मैयो ये रैहा मैया ये हमारो पसहा इन हो। आगे तोहरे सो नरक भवानी के हो जहाना अहजेओ एक तारा बल मैया है बाबा सहेता सही ननये माँ। रखिहाना जरिया हे मैया। बेटा के है ऊपर कहे रखिहा। किया है माता जी। आ आदर राखी आनंद आए मैया बेटा के ऊपर ले होया। अंतराक्षी अनदरिया भवानी बेटा के देवता आराम देवा। बेटा के ऊपर ले होया। आगे पर पूजा चलियो भवानी के। पोपे सनना करम भवहु। मैया मैया है बाबा सहे सही ननये माँ। एकताना जरिया ये मैया। बेटा पारा रखते है करिहा। किया मारे दिया मैया ये बेटा पर दिया। पुरस्कार की ओर। आप है सत्यम शिवम राजेंद्र मेहता, सत्यम शिवम की तरफ से शानदार बड़े उदार दिल के साथ 51 रुपए पुरस्कार भेजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अहो खेले रैया रोप रहिए धान, मन मन विचार रही है, मन मन सोच रही है हम करबै दान। बोलो भैया राम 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 सीताराम। राम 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 सीताराम। बाबा हो। बिराजे। यही गाम में राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम। बाबा हो बिराजे यही। आलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। हेलो हेलो जी, हेलो हेलो। हेलो जी, हेलो। अलख निरंजन गुरु गोरखनाथ जय हो गुरुदेव, दया करिए माली। आ आलाप निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। गुरु देव हो समदा अरसी, हे धर्मराज बाबा जनली बोन सा बहुरा क्या अपीपुर के सीमान पर खार क्या दलिए। यह पोपीपुर नगर के सीमान छिए। रास्ता में अहाँ से जे भी कल मांग लिए अहाँ सब हमरा पूरा के नहीं लिए मालिक। सबसे पहले सुखल गंगा के जिल लिए ओहि में हजारों जीव जब मरे रहे हो गुरुदेवी। हजारों जीव के जीवित के लिए ओकर बाद सैनी ब्रिज के पास लिए सुखल सैनी का जिला दलहा। ओकर बाद अचमितपुर नगर एलिए। अचमितपुर नगर में राजा चंद्रबली के मरल बेटा के जिला दलहा मालिक। एकर बाद कुनितपुर यार के दरवाजा पर गेलिए। यार 12 बरिस चाक पर में निकाल धई से यार के जिला दलहा। ओकर बाद बहन के दरबार गेलिए। जे बहनी दुख के बेर में घोरा घोर शहर में घोर सतवा देने रही हमरा खाइला। हमरा देख के सोहदरी झूठ मूठ के सोरी साइज लेने रहे। बहन के दुर्वा के दा क्या केनली बोन के गेल रहिए। हे गुरुदेव, आय बहन के गेल धन लौटा दलहा, सोरी घर से बाहर के दलहा मालिक। एकर बाद पोपीपुर के सीमान पर एलिए। तपसी के रूप छोड़ा दलहा, जोगी फकीर के रूप बना दलहा। हे धर्मराज बाबा, अपना ये सीमान पर बैठियो, हम पोपीपुर से लौट के आबै छियै। जब पोपीपुर नगर में हित मन समाज से मिलल भा गुरुदेव मैया माँ से मिलबा, धर्म के गहबर अपना नैन से देख लब हो गुरुदेव। सती अबला गौना करा के घर बैठे ना रहिए। यदि हमरा पर विश्वास क्या पोपीपुर महता, तब तक तोरा हम एठिन से उठा के ला जब मालिक। नहीं तक केली बन के सुख हम अखनियो नहीं भूलियो हो धर्मराज बाबा। मालिक हम चले छियै पोपीपुर नगर के। आहो धुनियारा अमल कई महात्मा, आहो धुनियारा महात्मा दुइयारा मलकई महात्मा। अहो गेरुआ जे रंगल बसतार, गेरवा जे रंगल बसता, आसरिला हो वारा मिलतई महात्मा। सरिया जे मिलतई महात्मा। आहा उजरी चादर के महात्मा। आहो उजरी मिलतई महात्मा। अहो शिरमु अराठा बन्हाल कई, आहा बनिए गलिए सीता हो। बनिए जे गलिए न सीतारा। आहा जोगिया पा पीरा हो बनाला। अहो जोगिया फा कीरा बनलूं। आहा चलिए न अजे भेलिए न सीतारा। चलिए जे भेलै न सीतारा। आहा गोपी पूरना गरिया हो चलला। अहो गोपी पुराना गरिया हो चललो। आहो राम ले भा अरे मले महात्मा। रंगले महात्मा। आ गोपी पूरना गरिया हो चललई। अहो गोपी सुनाना गरिया के चललो। आहो एक कोसा गले परमात्मा। अहो एक गोता गेलै महात्मा। आहो कसन हो गो सारा हो गलैया। अहो गोसने दो सारा चलैया। आते सरई जे कस परमात्मा। तेसरा जे गोसन महात्मा। आ गोपी पुराना अयो गरिया हो जुमाला। आ गोपी पुराना गरिया हो जुमाला। गोपी पुराना गरिया हो गुरुजी। हाँ, अरे जे भी महात्मा गोपी पुराना गा, अरे जुमई की प्रेम गेलै महात्मा गोपी लगा रहो जी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ आए पॉपीपुर नगर प्रवेश के आगे लिए। आए पॉपीपुर नगर में देखी छियै हेलो सभा लागल ये, बहुत से लोग बैठल ये। एहि सभा में जाके पता लगाबै छियै कि आखिर कोन चीज की सभा छियै। हे गुरुदेव, अगर इस सभा में हित बन समाज अगर हमरा पहचान लेते तो ये तोर झोरी सरंगी सभे में पटक दबा आ सीधा हम के लिए बन के रास्ता धै लेबा। हे हो जोगी जी। हाँ बोला। तोरा देख रहल छियै सुबह से ई पॉपीपुर नंदग्राम में तू घूम रहल छ। समाज बाबा हो। हाँ जोगी जी। सही में हमें तीर्थ करे ले जा रही है। आई पॉपीपुर नगर के रास्ता देखे आई देखलिए तरह से के सभा लागल तो हम पूछे ला आबि गेली कि आखिर कोन चीज के सभा लागल ये। हे हो जोगी जी, ई सभा जे देख रहल छियै जोगी जी, आई ज्योति महाराज के 12 वर्ष बीत गेल केनली वन में। केली वन में? हाँ। ज्योति महाराज के? हाँ ज्योति महाराज के। अच्छा। आ ओकरे नाम उसरन भए रहल ये आइ पॉपीपुर नगर में। लगभग कते दिन भए गेलै ज्योति भक्तराज के? 12 वर्ष बीत गेल छै। 12 वर्ष बीत गेलै। सतयुग के बात छियै। अच्छा। जे आदमी के घर से निकलना 12 बरस बीत जाइए। बिल्कुल सही बात। वह आदमी के नाम उसरन भए रहल ये। हे हो जोगी महात्मा, आया पॉपीपुर नगर में ज्योति महाराज के क्रियाक्रम भए रहल ये और भोज भात भए रहल ये। अच्छा, एकर मतलब छै कि ज्योति बाबू अंतिम संस्कार अपने से व्यवस्था कर रहल ये। हाँ। बैटरी दहन हो। एगो बात हमरा बतावे के प्रयास करियो। हाँ। कि आज ज्योति भक्तराज के नाम लेलिए, करी हमरा ज्योति भक्तराज के घर के रास्ता बता सकै छियै? ए जोगी महात्मा, कि तू है वह दुर्बल के तू नाम ला रहल छौ। हे हो जोगी जी, ई धर्मराज बाबा ई छलगरिया गोसाई ज्योति महाराज के यही पॉपीपुर नगर में नहीं रखलक। जोगी जी हाँ हाँ। कंचन काया तोड़ के कोढ़िया कुश निर्माण कऽ के 12 बरस के लिए वनवास लिख दलो। के लिए वन में छै। हाँ, आबू मरले के बचले एकर कोई उपचार नहीं है। समाज बाबा। हाँ जोगी जी। अगर ज्योति भक्तराज अपना घर पर नहीं छे तो ज्योति भक्तराज के सदस्य पर परिवार में कोई तो हेते घर पर। हाँ परिवार में ये ओकर एक बूढ़ी अम्मा ये। अच्छा ओकर अम्मा जी छे। हाँ ओकर घर के एक अबला नारी है। अच्छा। वो दोनों सास पुतोह वो अपना घर महल में रही है। हे हो समाज बाबा। हाँ जोगी जी। अगर ज्योति भक्तराज के अम्मा जी घर पे है तो कृपया करके हमारा रास्ता बता दिया, हम ज्योति बाबू के अम्मा जी से मिल के चल जेबे। हमें तो कहै छै ओकरा दरवाजा पर नहीं जाए। किया? आइ ओकरा दरवाजा पर भोज भात भए रहल छै। अच्छा भोज भात भए रहले या। हाँ, ज्योति तब तऽ महाराज। और अच्छा वाली बात छै, अपने से का भोज भात में हमहूँ शामिल भए जेबे। तो ठीक छै, यहाँ ओकरा दरवाजा पर जाके लिए चाहे छियै। हाँ हाँ हमरा रास्ता बता दिया। हे ई रास्ता देख लियो, हे ई रोड। हाँ। अच्छा। हे हो जोगी जी, ज्योति महाराज के दरवाजा पर अशोका ब्रिज के गाछिया। हाँ। और मांझे द्वार पर धर्म के गहबरिया। अच्छा। वह छे ज्योति महाराज के दरवाजा। ज्योति बाबू के द्वार पर अशोका ब्रिज पहचान छी। हाँ और धर्म के गहबरिया। पश्चिम से पूरब मुँह के। पश्चिम से पूरब मुँह। ठीक है, इतना बात बताबै के धन्यवाद। अब हमरा आज्ञा दिया, हम चलै छी। ठीक छै जोगी जी, यहाँ जा सकै छी। अलख निरंजन गुरु गोरखनाथ। ऐ पोपटीपुर के हित मन समाज सब ज्योति भक्तराज के अंतिम संस्कार की व्यवस्था क्या रही है। अहिल गुरु महाराज जी गुस्सा में तुलसीदास जी लिख लगे। माटी के बनल शरीरा बा, माटी में मिल जाई कि भाई हो, केहू कुछ लेके नहीं जा भाई हो, केहू कुछ लेके नहीं जा। माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई ओ भाई हो, कुछ लेके नहीं जाई भाई हो, कुछ लेके नहीं जाई ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो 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 चार कहरिया बांस के डोलिया तापर लल की चदरिया चदरिया तापर लल की चदरिया। सोना जैसन देह के अगिया, सोना जैसन देह के अगिया, देहला राख बनाई ओ भाई हो, कुछ लेते नहीं जाए भाई हो, केहू कुछ लेते नहीं जाए, ओ भाई हो, केहू कुछ लेते अलाप निरंजन गुरु गोरखनाथ। निरंजन गुरु गोरखनाथ। हे गुरुदेव हो, यह भक्तराज के दरवाजा छी। हेलो जी, हेलो हेलो। आ ज्योति भक्तराज के दरवाजा उदास लागे हैं। ठीक से हम सबसे पहले जी आए पॉपीपुर में बने रहिए। हेलो जी, हेलो हेलो हेलो। धर्म के गहबर हम पॉपीपुर में घूर के देखे छी। हेलो हेलो जी, हेलो।